अबे सारा बेटा हो, दोनों लकड़ी ला बोहू ना तो तुहर चड्डी चिरा जाही। दोनों में से एक ठन ला लेगबो, बड़े वाले ला बोहो के, अउ छोटे वाले ला बचा देबो जैलू बर। साले हो तुमन हा बाद में गोठिया लू, अभी तुमन हा गाड़ा ला धरो लेगो। चलो रे मोर चोरहा संगवारी हो। अबे सारा हो डोकरा, जागे रे, भागो रे एला छोड़ के, नहीं ते मरद ले मारही सारे हा। अरे भाई, होलिका दहन के एको कन तैयारी नहीं होय यार। ये साले कुकुर मन कहाँ हे? मोर संगवारी मन हा ते दिखत नहीं हे। वाह, पहली तो हमन हा ना एक महीना बचे रहे, त इसने में होले रचे के चालू कर देत रहे। अउ ये सारे ला आज देख ले, होलिका दहन करे के दिन आगे, तभो ले होले नहीं रचा हे। अरे, अइसनो संगवारी रहे के काय मतलब यार, जेमन हा कुछु काम में ध्यान नहीं दे। अउ ये सारे हमर गांव के लइका मन ला तभो कुछु हौस नहीं हे। मैं हा उखरत न बबड़ रहे हों ना, त सारे ला डारा में झूल जात रहे हों पेड़ के। वाह, सारे ला हम तो बोइर पेड़ में तभो चढ़ जात रहे। भले कुला में कांटा गड़े चाहे पीठ में कांटा गड़े, लेकिन डारा फलकाए से मतलब रहे हमला। लेकिन यार, आजकल के लइका मन हा तो कुछु ध्यान नहीं दे। सब के सब हा मोबाइल में बिजी हो गए हे। गोठियावत होही सारे मन हा अपन अपन सेटिंग मन सन। घर में कतनो गारी खाथे सारे मन हा, तभो ले नहीं चेते। अउ ये सारे पकलू अउ कढ़ी तको कहाँ हे ते दिखत नहीं हे। मैं हा ओमन ला पहिली ले बोल के रखे रहे हों, तभो ले ओमन ला हौस नहीं हे। सारे ला देखबे तो होले में एक ठन लकड़ी ह नहीं रचा हे। अउ कोनो ला एकर बारे में चिंता नहीं हे। जावत हों, जात हों पकलू के घर में जाहूं, अउ ओला बनेच के सोटत लाहूं सारे ला। चड्डी के चिरत ले मारहूं सारे ला घिरला घिरला के। भले ओखर कुला ह ना छोला जाए सारे ला, मोला ओखर कोई चिंता नहीं हे, लेकिन मैं हा ओला लाहूं घिरलावत, मैं हा जानत हों। चल रे बेटा पकलू के घर, ओखर बाद कढ़ी मेरन तको जाना हे। अरे हाँ रे पकलू, कोने बिला में लुकाए हस? अरे कोने बिला में लुकाए हस पकलू रे, कोने बिला में लुकाए हस? चल ना होले रचे ला जाबो रे पकलू, कोने बिला में लुकाए हस? अरे ये रे पकलू, कहाँ हस रे साले, बाहर निकल रे। चल ना रे बेटा, होले रचे ला जाबो। अरे आ ना रे साले, कहाँ मर गे हस रे? अरे का हो गे रे भड़वा भोभला, तोला काय काम पड़ गे पकलू बेटा से? भड़वा नहीं तो जब पाथस तब मुंह उठा के आ जाथस हमर घर तेहा। तोर कुछु काम धंधा नहीं हे का रे निपोरवा? इहें धपारी रपोटे बर आथस का रे रोज रोज के तेहा? रोगहा जुटहा नकटा बेर्रा कुकुर नहीं तो, झपाए बर आहस भड़वा नहीं तो। अरे माँ कसम काकी, ते दुनिया ले बाहिर बखानथस वो। पहली जान तो लेतेस काकी मैं काबर आहों तेन ला वो। ओखर बाद बखानतेस भाई मोला। कोन जन काकी तेहा कका के का हाल करत होबे वो। बिचारा ह तो अच्छा फंस गे हे काकी तोर मेरन। तभे कका ह दिन ब दिन सुखावत जावत हे। मैं ह कका ला देख के कहत रहेंव कि कका ला कोन जन का दुख हो गे हे कहिके। लेकिन अब समझ में आवत हे ओकर दुख के कारण का हरे तेन ह। मरे जिए ले बखानबे त कोनो ह मोटाही थोड़े। भई गे काकी, मैं जान डरे हों कका ह काबर दू पैक उपराहा मारथे तेन ला। बिचारा ह ना पहिली एको कन पियत नहीं रहिस हे, अब रोज शाम कन मारथे ओहा। अरे भड़वा नहीं तो तें मोर दिमाग खराब मत कर रे भोभला। तोला बनेच के सोटहूं रे भड़वा नहीं तो बाहरी के मुठिया में। तेहा काय काम बर इहें आहस तेन ला बता, जादा पटर पटर मत मार। नहीं तो रोगहा नहीं तो तोला धर के मुरकेटी दूहूं, बता देत हों। अरे ददा वो तहूं काकी एकदम एक कन में मारपीट में उतर जथस। मैं ह काकी पकलू ला बुलाए बर आहों वो, मोला ओखर से एकदम अर्जेंट वाले काम हे। अरे भड़वा नहीं तो पकलू इहें नहीं हे। 1 घंटा पहिली कढ़ी आए रहिस हे हमर घर, ओखरे सन पकलू ह चल दिस झिल्ली धर के मछरी पकड़े बर। यहू सारे मन ला ना मछरी के अलावा अउ कुछु दिखे नहीं। ले काकी मैं जावत हों वो, तेहा कका के ध्यान रखे रहिबे। अउ तेहा कका ला मारे मत कर वो, बिचारा के पीठ में ना एक दिन रोल उपके रहिस हे। मही ह मालिश करे हों ओखर पीठ ला, तब ओला आराम लगिस एक कन। अरे भड़वा नहीं तो तोर मार खंगे छे का रे। रुक रे रोगहा, मैं तोला अभीचे सीधा करत हों मार मार के। अरे मछरी ला बने पकड़ ना रे पकलू, आज कैसे फॉर्म में नहीं हस तेहा रे। अरे सारे ला मेहा पकड़े के कोशिश तो करत हों बे, लेकिन आज कैसे धराते नहीं हे। अबे यार बने से धर ना बे, कम से कम एक हाथ साग के तको हो जाए रे, दू झन के लइक। अबे कोशिश तो करत हों यार, तें तो जानत हस कि मैं मछरी पकड़े में एकदम माहिर हों, ओखर बाद भी मोर से पकड़ावत नहीं हे आज। कोन जन काकर नजर लग गे हे ते। अबे साले चिमनी के बाती कुकुर के नाती हो, का तुमन ह ए धरती में मछरी पकड़े बर जनम ले हो रे? सारे हो तुमन ला मछरी पकड़े के अलावा अउ कुछु नहीं सूझे का रे? एक आध दिन तुंहर टोंटा में मछरी के कांटा फंसही ना, तब तुमन ला समझ में आही रे साले हो। दिन अउ रात मछरी मछरी करत रहिथो तुमन ह। अरे का होगे भाई भोभला, काबर अतेक भड़कत हस हमन ला तेहा यार? अबे साले हो, होलिका दहन ह कतेक दिन बचे हे रे? के दिन बचे हे कढ़ी होलिका दहन ह? कोन जन यार पकलू, मोला तो याद नहीं हे भाई। अरे गुरु, कब हे होलिका दहन, तेन ला तो बता दे यार। अबे साले निपोर के हो, आजे तो हे रे होलिका दहन। लकड़ी के गोला ला तो छोड़, एक ठन झिटका ह नी रचा हे होले में। तुमन ला हौस नहीं हे रे साले हो, कब रचहू रे होले ला? होली निकले के बाद होले रचहू का रे? ले भाई, एक साफ जगह में चल यार, ओखर बाद बात करबो। ये मेरन रहिहूं ना भाई, त मोला एकदम मछरी पकड़ेच के मन करही यार। अरे भाई भोभला, हमन ह भुला गे रहेन यार, सही में बे आजे हे होलिका दहन। सारा बेटा हो, तुमन ला मछरी पकड़े से हौस रही, तब तो तुमन ला याद रही रे होलिका दहन के बारे में। ये घर ऐसी तैसी एको कन होले नी रचा हे, अउ तुमन ह मछरी पकड़त हो ए मेरन। धिक्कार हे बेटा हो तुंहर ऊपर रे, उही डबरा में डूब के मर जाव तुमन ह। कोई जरूरत नहीं हे तुमन ला ये दुनिया में रहे के, मात्र धरती बोझ हरो तुमन ह। अरे माँ कसम भाई, हमन ह भुला गेन त हमन ह काय कर डरबो रे भाई। ले ना भाई, हमन ला माफ कर दे अब तेहा। आजे हमन ह भीड़ के होले रचबो यार। हाँ भाई, हमन ह ना सबके खटिया अउ राचर मन ला चोरा के लेगबो यार होले रचे बर। अउ भाई मोला याद हे यार, काखर काखर कोठार में ना बड़े बड़े गोला माड़े हे तेन ह। जाबो अउ तड़फड़ बोहो के लेगबो। लेगे ला तो लगहीच रे साले हो। अब अतेक लेट हो गे हे, अब लेट नहीं करन, चलो जाबो जल्दी अउ होले रचबो। लेकिन भाई कखरो को कोठार के जो लकड़ी ला लेगबो त हमन ला गारी नहीं दिही यार। अबे सारा बेटा, नहीं तो गाड़ी दिही त चला लेबो रे। मोला सब गाड़ी चलाए बर आथे, साइकिल से लेके हेलीकॉप्टर तक के चला देथों मैं हा। वाह रे बेटा, नहीं तो पीठ में जब सोंटा पड़ही ना, तब तोला समझ में आही। अरे कुछु नहीं होय ना यार, तेहा डरा मत रे पकलू। आज तक के हमन ह कभू पकड़ाए हन रे, जेमे आज पकड़ाबो? अरे भाई, तेहा सही कहत हस यार, लेकिन डर तो लगेच रहिथे रे भाई। आजकल न बे सब ह लकड़ी चोराथे कि जानथे त अपन कोठार में लुकाए रहिथे, अउ जइसे वो लकड़ी ला उठाबे ना, तब एकदम सोंटा सोंटा मारथे कुलच कुला ला। तेखर सेती मैं ह तुमन ला चेतावत हों यार, ये में डर वाले बात नहीं है भाई, लेकिन थोड़ा सावधानी तो रखे लगहीच ना। अरे कुछु नहीं होय रे, अतना रिस्क तो ले लगहीच। काबर के रे साले हो, जल्दी जल्दी होले ला रचे लगही, ओला जलाय ल तको लगही। तेहा चिंता मत कर यार, सब हो जही। सबसे पहिली भाई हमन ह ना जैलू के कोठार में जाबो, ओखर कोठार में ना बड़े जन गोला रखा हे, सर्वप्रथम उही ला होले में डालबो। अबे ओहा कोठार में राखत थोड़े होही रे लुका के। अब हम हा ओला राखत हे कि नहीं राखत हे, एला कइसे जानबो रे भाई? उहें जाबे तभे तो समझ में आही यार पकलू। तहूँ ह एकदम निपोरवा असन गोठियाथस बे एकात बेरन। त चलो संगवारी हो, मिशन होले रचे बर धूम मचा देबो सारा ला सबके कोठार में घूम घूम के। देखो रे साले हो, कतना कन लकड़ी हे तेन ला। ये सारे जैलू ह ना चोरा चोरा के लकड़ी ला सकेले हे बड़े बड़े, अउ एकर लकड़ी ला हमन चोराबो होले जलाए बर। मैं ह सही कहत हों बे, मैं अपन आँखी में देखे हों, ये जैलू ह ना दूसर दूसर के लकड़ी ला चोरा चोरा के अपन कोठार में रखथे। भारी चालू हे सारा ह। अबे वो सब तो ठीक हे रे, लेकिन हमन ह कते वाले लकड़ी ला लेगबो, दुनों ला लेगबो का? लेग जथन ना सारा ला दुनों ला बोहो के। अबे सारा बेटा हो, दुनों लकड़ी ला बोहू ना तो तुंहर चड्डी चिरा जही। दोनों में से एक ठन ला लेगबो, बड़े वाले ला बोहो के, अउ छोटे वाले ला बचा देबो जैलू बर। चलो बेटा हो, जल्दी जल्दी बोहो, चलो दे मेरा ले निकलो, नहीं तो जैलू आ जही ना तो हमन ला कुलच कुलच मारही सारा ह। अरे दासड़ा रे, अलकरहा गरू हे रे लकड़ी ह। ये सारा ला बोहे बोहे मोर मुड़ी के चुंदी ह झर जही का रे? चुप रे साले, अउ जल्दी चल ए मेरन ले, मार नी खाना हे त। वही दे, वही दे, चोरहा मन ह लकड़ी ला चोरा के लेगत हे, रहा मैं बतावत हों जाके घर वाले ला। अबे चिंगरी, मेरन ले भाग रे साले, नहीं ते तहूँ ला हमन ह इसने चिंगीर चांगर उठा के होले में फेंक देबो। अउ तेहा एकर बारे में कोनो ला बताएस ना, त हमन ह कल जवार होली के दिन तोला नंगरा करके चिखला में घोंडाबो, अउ तोर मिर्चा में मिर्चा ला रगड़बो। अरे दादा, ये तो गड़बड़ हो जाएगा, मेरा मिर्चा तो लाल हो जाएगा। अरे भैया हो, तुमन ह बिंदास लेगो यार लकड़ी ला, कोनो नहीं बताए। अउ जेन बताही तेला मैं छोड़ों नहीं, ओकर चड्डी चीर दूहूं सारे के। अब अइसने रे साले तोर दिमाग ठिकाना में। चलो रे चमगेदरी हो, भागो ए मेरन ले। इही मेरन रचबो नहीं भाई होले ला। अरे साले इही मेरन नहीं रचबे का ते तोर घर में रचबे रे? हर साल तो इही मेरन रचथन रे। अबे साले हो, तुमन ह ज्यादा बात मत करो रे, लकड़ी ला उतारो चुपचाप। मुड़ मुड़ ह एकदम भारी करला गे। जय माहिष्मती। चलो रे भाई, उद्घाटन तो हो गे, जल्दी जल्दी अउ बिकट अकन लकड़ी ला लाबो अउ होले में रचबो। अब हमन ह काखर कोठार में जाबो रे, काला लाबो? मोर रहत ले तेहा टेंशन मत ले ले रे पकलू। झबलू के कोठार में गाड़ा माड़े हे, उही ला लाबो अउ डालबो होले में। चलो त। अबे सारे हो, ए मेरन तो सही में गाड़ा रखा हे रे। ये सारे कढ़ी एकदम चोरहा सन हे बे, काखर कोठार में का रखा हे तेन ला सबो ला जानथे ये हा। अबे जानकारी रखना पड़ता है रे पकलू, तू क्या जानेगा रे निपोरवा। लेव रे साले हो, तुमन ह बाद में गोठिया लूहू, अभी तुमन ह गाड़ा ला धरो अउ लेगो। चलो रे मोर चोरहा संगवारी हो। हो गे रे भाई, गाड़ा ला तको ला डरेन हमन ह होले में। कइसे रे कढ़ी, अब कहाँ जाबो तेन ला बता। काखर कोठार में जाना है शिकार में? तोर कुकुर जइसे नजर ह काखर कोठार में गड़े हे तेन ला बता। मेरे भालू जैसे संगवारी, अब हम लोग जाएंगे पकलू मंडल के कोठार में राचर चोराने। चलो न रे, शुभ काम में काबर देरी करथो? वही दे रे पकलू मंडल के राचर रखाय हे, इहीच ला धर के लेगबो सारा ला। पकलू मंडल ना एकदम गारी देथे हमन ला, जगह जगह हमन ला बदनाम करथे। वो सारा ह ना भाई, चोरहा चोरहा किथे हमन ला जगह जगह। अब आज हमन ह ओखर राचर ला चोरा के देखाबो, तब ओला कइसे लगथे तेन ओला समझ में आही। हव बे, ओ सारा एकदम टिंग टिंग करथे। ओला कहीं कुछु किबे ना भाई, त एकदम अटेली असन गोठियाथे सारा बेटा ह। चलो रे, ओखर राचर ला धरो, लेगो सारा ला होले में जलाए बर। धरा गे भाई, चल रे भोभला। हाँ, एकर ऐसी तैसी मन कोन बार दिस हमर होले ला रे। ले चल यार भोभला, कुछु नहीं होय, लइका मन होही। हव बे, कुछु नहीं होय, चलो उला के जल्दी डालबो। अबे यार, ये मेरन तो डोकरा ह सोए हे रे। सोए रहन देन त रे, एकरे सुद्धा उठा के लेग जथन, जाके बीच में उतार देबो। अउ खटिया ला डाल देबो होले में। अरे चलो उठाओ। अबे कढ़ी, आराम से रेंगबे रे, नहीं ते डोकरा ह जाग जाही। हव रे पकलू। अबे निपोर के हो कोनो तुमन ह रे, तुंहर ऐसी तैसी साले हो, मोला कहाँ लेगत हो तुमन उठा के? अबे सारा हो, डोकरा जाग रे, भागो रे एला छोड़ के, नहीं ते मरद ले मारही सारे हा। हाँ तेरे सारा बेटा हो, पटक देव मोला रे, तुमन ला तो मैं ह जिंदा नहीं छोड़ों रे बेटा हो। भागो बे, नहीं ते मरद ले ठठाही ये हा। अबे खटिया उटिया ला नहीं डालन रे होले में, ये लकड़ी ला डालबो, चलो लेगो। अरे खटिया के चक्कर में मार खावत खावत बचे हन हमन हा। संगवारी हो, आप मन ला होलिका दहन के बहुत बहुत बधाई। त संगवारी हो, आप मन हा कमेंट करके बताहू कि आप मन ला ये वीडियो हा कइसे लगिस हे। अउ जेन मन हा हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेन हा सब्सक्राइब कर दो भैया हो। अउ हमर चैनल में जेन मन हा कमेंट करे हे, ओखर नाम हे शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव, सिनोधा भाटापारा से। आप मन के बहुत बहुत धन्यवाद हमर वीडियो में कमेंट करे बर। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जम्मो संगवारी मन ला हैप्पी होली।